यूट्यूब चैनल। फिर आज जा रहा हूँ मैं, मुनकोट जा रहा हूँ। क्या करने को जा रहा है फिर आज तो मैं एक मेरा दोस्त दोनों के साथ मैं आज एक लाइव खाने को जा रहा हूँ। फिर उधर से फिर क्या करने को जा रहे हैं, फिर कोई काम हो तो फिर चल के आ जाएगा। ठीक, फिर मेरा यूट्यूब देखने वाला सभी को मैं मेरा दिल से शुभकाम, thank you so much. Please subscriber, like, share, जितना कर सके फिर आप दोस्तों से शेयर कर दीजिए। फिर मैं अभी मुनकोट आने वाला है। ओके, आ गया। ཡ་ཡ། བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས། Good morning, good afternoon. ཨོ་ཁེ། བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས། དེ་རིང་ང་ཚོ་ཉིན་གུང་ཁ་ལག་འདི་ང་ཚོ་མོན་གྷོ་གི་ཁ་ལག་སྐད་གྲགས་ཆེན་པོ་མིལས། ཅའི་པ་ཏི་མིལས་ལབ་དེ་རེད། ཁོ་རང་གི་བག་ལེབ་དང་གང་ག་ཁྱེར་སླེབས་སོང་། དེ་དང་པོ་བག་ལེབ་གཅིག་གཅིག་བྱ་གི་རེད། ད་ང་ལ་མི་འདུག་བག་ལེབ། ང་ལ་བག་ལེབ་ཡོད་མ་རེད། ཡོད་རེད་ས། ད་ཁོ་གཉིས་ལ་ཤར་འགྲོ་སྟེ། ལགས་སོ། ད་ཁ་ལག་དེ་ཚོ་དེ་རེད་ཤག་ང་ཚོ་འཕྲོད་བསྟེན་གྱི་ཁ་ལག་ཡོད་ཨ། རེད་ཤག་ད་ཉི་མ་གཉིས་འགྲོ་ཞིག་ནས་ཡིན། ད་དེ་རིང་ད་ཁྱོད་རང་ཚོ་ལ་ཁ་ལག་དེ་འཕྲོད་བསྟེན་ཡིན་པ་དེ་ཁྱོད་རང་ཚོ་ལ་ཅིག་ཡར་མར་ཅིག་ངའི་བི་ཌིའོ་བརྒྱུད་ནས་ཅིག་སྟོན་ཐུབ་ན་བསམ་ཟེར་ཨ། मेरा सभी दोस्त लोग को मैं गुड आफ्टरनून बोलना चाहता हूँ और བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས། और मेरा दूर से एक कोई टिबेटन भाषा नहीं जानने वाला जो उसको मैं थोड़ा हिंदी भाषा करेगा सर। और आज का मैं थोड़ा लंच जो मेरा ये खाना का नाम जो ये है, चाय पत्ती मिल्स, चाय पत्ती मिल्स। या या गाइस। འདི་བག་ལེབ་འདི་ཀྲབ་ཀྲབ་བྱས། འདི་ཨ་ཊ་བག་ལེབ་རེད་ད། ཅི་ད་ནི་ཨ་ཊ་རིགས་དང་འདི་ནས་ཅིག་ཟ་ཐུབ་ཡོད་ནས་ཡག་པོ་འདུག་ཨ། ས་ར་དོ་ཚུར་ལས་ར་དཀའ་ལས་ཞེ་པོ་ཁག་ཅིག་ཤག་ད་ཏེས་ཨོ་ཏེ་ཚར་སོང་། ཏེས་རྒྱགས་པ་རུ་ཆགས་འདུག་ཨ། ཁ་སང་སུབ་ཅི་དེ་མི་འདུག་རེད། ཁ་སང་དེ་ལེན། ཨོ་དེ་ལ་སོགས་དང་། ཁ་སང་སུབ་ཅི་དེ་མི་འདུག་རེད། ཨོ་ཡ་ཉི་མ་ལ་ཁ་ཁ་ཁ་རེད། ཁ་ཁ་རེད། ལག་པ་ཅི་ཡོང་མ་རེད་ད་དེ་ཡ། བེ་གན་སུ་རུ་ཁྲིད་འདུག་ཨ་མ། ཡོད་དུ་སྐྱེས་བ་ལེ། ར་ཉ་ཚོ་ར་ཉ། ཚོ་ཚོ་ར་ཉ། སྐྱེམ་པ་བསམ་ཚོ། བན་དོ་ནི། བན་དོ་ན་དེ་ལེབ་ཀྱམ་ཀ་ནོ་ཏུམ་ཉེ་ར་ཉེ་ཞིག་ནི་ཆོ་མ་ནི། དེ་ལས་དེ་དེ་དེ། ಸ್ವಲ್ಪ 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 ಸ್ವಲ್ಪ. ಚಪಾತಿ. ರೈಸ್ ಸ್ವಲ್ಪ ಮಿಕ್ಸ್. और सलाद, अचार, सब्जी। ཅ་པ་ཏི་དང་ཨ་ཊ་བག་ལེབ་དང་འབྲས་གཉིས་མཉམ་དུ་ཏེས་ཟ་བ་རེད། འབྲས་དེ་ཏེས་མ་ཟ་ནས་ཅིག་ཉི་མ་ཆུང་དུས་སྐབས་སུ་རང་ནས་འབྲས་ཚ་ཟ་ནས་ནས་ཚུར་ཚ་ལུང་གི་གི་ར། ལག་པ་ད་ད། ཚེ་སྨད་ཀྱི་ཐོབ་དེ་ཚེ་ཚེ་ཚེ། ཡོ་ཡ་ད་ཚེ་ལས་སོ་ཏེ། ད་ཚར་ད། ཞིམ་པོ་ཡོད་རེད་ཚེ་དེ། ས་མ་རེད་དོ་རེད། ས་མ་རེད། ད་ཞིམ་པོ་རེད་ཨ། དེ་སོབ་ཅི་ཐོར་བ་ཡོད་ན། སོབ་ཅི། ಸ್ವಲ್ಪ. ཀི་ན་ཀྱང་ཀི། ཀི་ན་བི་དོ་ཀི། པེ། Thank you. ཨོ། ཙོང་མི་ཡོ་ར་ཡིན་ན། ཤོབ་ལོ་ལ་ཀ་ན་ཤོབ་ཤོབ་རེད། ཤོབ། པ་གོ་ཡོ་པ་མོ་གོ་སི་ཟེ་གི། ཐོབ་ཀྱི་ཕ་སི་པི་ན་ལོ་དང་ཕན་ཙམ་ཡིན། ཕན། ང་ཡི་གི་དེ་དང་གི་ད་ཐོབ། ང་ལ་ག་རེ་ནས། ཁི་ལོ་མི་ཊར་ལོ་ཅིག་འདུག་ཨ་ཅག་ཨ་ཅག་ནས་ཅི། སང་ཉིན་ང་ལིང་མེད་ད། མ་ཟ། བླ་མ་འཇམ་རྡོར། བླ་མ་འཇམ་རྡོར། ཁོང་ལ་ཡང་ནོམ་ཡོད་ལམ། བླ་མ་འཇམ་རྡོར་མྱོང་ཆུང་ན། ཞབས་དང་ཚིག་པ་དེ་ནི་འདུས་གུམ་ན་དང་འཇོབ་ཤི་དང་ཨ་མ། ཛ། མཇུག་ཆང་སི་ཆང་ནོར་མང་ང་ཤི་ནས། ཨ་ལེ། བྱས་ན་བླ་མ་མཇུག་རུ་མཐོང་ཡང་། ཐོང་ལེ་ནས་གན་ཡོད་རོ་པ། ཨོང་ཏོང་མིན་པ་ས། ཨོང་། ཨི་ཏོང་པེ། ཨོང་པེ། ཨོང་ནེ་གོ་ཉ་ཨོ། ཡབ་ཏ་བི་ལ་ལ་ལེ། ཡ་ལུམ་ན་ཀིབ་ལུམ། ངོ་ནས་ཤ་མེད་ཁ་ལག་ལ་རེ་ཞིམ་པོ། ཤ་མུ་ནུ་པིག་ཅར་དེ་དེ་ནོ་ད་ནག་ནག་ཟ་ཡ། མིས་མུག་བང་རེད། ཤ་མུ་ནུ་པིག་ཅར་ན་དེ་ནོ་ཨ་ཚོད་ཐབས་ཀྱི་ནི་མེད། ཡི་རང་ནས་ཤ་མུ་ནུ་ཐུབ་ཟ་ནས་དང་ཚེ་རིང་སུ་སུ་ཡིན་གྱི་སུམ་ལོ་ཙི་ཙི་དང་ཚེ་རིང་ཤོག་ཤ་ཟ་ནས་གྱི་སུམ་ལོ་ན་ཤིམ་ཤོག་ཡང་ཤ་མ་ཚོ་གྱི་སུམ་ལོ་རེད། ཡ་ཡ་ང་ཚོ་ཁ་ལག་འདི་ཟ་ཚར་སོང་། ཁ་ལག་འདི་ཟ་བྱས་ད་ནི་ང་ཚོ་ད་ལས་ས་དེ་འདི་རེད། ད་ང་ཚོ་བེང་གི་བ་ལ་ཡོད་དཔེ་ཡག་པོ་འདུག་ཡ་དེ་ནས་མར་འགྲོ་དེ་ད་ཆར་པ་ཏོག་ཙམ་རྒྱག་གི་འདུག་དེ་ལ་ཇ་ཞིམ་པོ་བྱས་ཇ་གཅིག་བཏུང་འགྲོ་ད། ཉི་མ་གཅིག་ལ་ཇ་གཅིག་བཏུང་ད་གཉིས་མང་པོ་བཏུང་ཡ་མ་ར་མང་པོ་བཏུང་ནས་ཅིག་ན་ཚ་ལི་ར། རེད་རེད། དེ་ལ་ཇ་དེ་དཔེ་ཞིམ་པོ་ཡོད་རེད་ད་ཇ། ད་གང་རྒྱ་གར་དུ་གང་བཏུང་དེ་འདུག་ཇ། चाय मालिक का नाम है काली टी। देखो। ཇ་ཞིམ་པོ་འདི་རེད་ད་ཇ། མོན་གྷོ་བྷས་སི་ཊེ་ཤན། དཔེ་ཡག་པོ་ཡོད་ད་དེང་སང་། ད་གནམ་ནང་ཤོང་རུང་བོར། མོར་ཆེ། ཨོ་ལགས་སོ་བཀའ་དྲིན་ཆེ། ཇ་ཞིམ་པོ་ཞིག་བཏུང་ཨ་བས། ཨོའི་མི་འགྲོ། ಒಂದು ಎಷ್ಟು? ಮೂರು. 12, 40. ཨོ་ཁེ། ཡ་ཡ་ལགས་སོ། ད་ཇ་ཅིག་བཏུང་འགྲོ། ཡ་ཡ་ད་ཇ་ཞིམ་པོ་ཅིག་བཏུང་ད། ལོས་ཅིག་འགྲོ་ཡ་རེད། ཨོ་ལ། ཇ་ཞིམ་པོ། ཡ་ཇ་ག་ནས་འདུག་ད་རྒན། དེ་ཇ་དེ་མིང་ག་རེ་ཟེར། ཀིརྟི་ནོ་བེལ་པི་རེས། ཇ་ཀིརྟི། ཇ་ཀིརྟི་ཀ་རག་ཅའི། གོང་ཆུང་ཆུང་ཇ་ཞིམ་པོ། ཇ་ཞིམ་པོ། ར། ཚ་ཚ་དོ། ཇ་དེ་ཟ་དེ་དེ་ང་ཚོ་མོན་གྷོ་གི་བྷ་སི་འགྲམ་དུ་རེད། བེང་གི་འགྲམ་དུ་རེད་ད། ཨོ་བེང་དེ་དོ། དེ་ཁ་ཐུག་དེ་ལ་བྷས་སི་ཊེ་ཤན་ར། ཨ་ནི་ཇ་ཅིག་ཁྱོད་ཚོས་ན་ཇ་ཞིམ་པོ་འགྲོ་བཏུང་ར། ངས་ག་ཅིག་ལྟད་མོ་དེ་ཚོ་ཡིན་མདོག་ཅིག་ལྟ་ད་ཁྱོད་ཚོ། དཔེ་ཡག་པོ་ཡོད་ཇ་ཞིམ་པོ་ཞིག་འགྲོ་གི་རེད། ག་ཅིག་ནི། བསོད་ནམས་ལགས་ཀྱི་འགྲོ་ནི་ཁོ་ཇ་ག་ནས་ཞིམ་པོ་བཏུང་གི་རེད། ཧ་གོ་ར་ཁྱོད་ཚོ་ཡིན་ནི། ཁ་ལག་འགྲོ་ས་དེ་ཁོང་ཚོ་ངས་ག་ཅིག་ལྟད་མོ་ཅིག་སྟོན་ནི་བཞག་ད། ངས་ཁ་ལག་ཟ་རྒྱུ་དང་ཨ་ཅེ་འགྲོ་རྒྱུ་གང་ས་བཞག་ཡོད་ར་ནི་ཁྱོད་ཚོ་ལྟ་ད་ཡིན་གཅིག་མིན་གཅིག་ལོ། ཡ་ཡ་ནི་གང་ལྟ་མ་བརྗེད་དེ་ལོ། ཡ་ཡ་ད་ཁ་ལག་ཟ་བྱས་ཇ་ཅིག་བཏུང་ར་ཉོ་ཡ་ལོག་འགྲོ་གི་ཡོད་ད། ལགས་སོ་ནི། ओ सॉरी सॉरी, मेरा सॉरी, दोस्त को मैं एक बात करना चाहता हूँ। फिर यहाँ आप लोग एक मोनगोट का जगह जो बहुत अच्छा है, लेकिन खाना कुछ लंच और ब्रेकफास्ट सभी अच्छा से मिल रहा है। फिर आप लोग भी यहाँ आने से फिर यहाँ तो सनम लकी 24 को फिर आप लोग कॉन्टेक्ट करो। तो मेरा नंबर जो 7760264167 में आप लोग कॉन्टेक्ट कर सकते हैं। ठीक, फिर मैं यहाँ से जा रहा हूँ, ठीक हो। यहाँ मोबाइल लोग पूरा यहाँ बना रहे हैं, बहुत अच्छा है यहाँ शॉप। और बस के सामने है फिर आगे वाला। ठीक, देखो यहाँ से जा रहा हूँ मैं। ཡ་ཡ་རིག་ཤ་རག་སོང་། རིག་ཤ་རག་སོང་། ད་རིག་ཤ་ལ་འཛུལ་ཡ་ད། ཡ་ཡ། ལགས་སོ། ཡ་ཡ། ओके, अभी गंदन जा रहा हूँ। केवल བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས། आपका नाम क्या है? नाम? संजय। आप अच्छा से बोलो मेरा यूट्यूब चैनल में। फिर आप कैसे, और अभी गंदन बीच में फिर आप सुबह से रात तक चल के फिर कितना आप काम है, कितना कर रहे हैं? हम? हाँ। एक दिन का। एक दिन का। हाँ। पहले ऑटो कम है ना, हाँ। वो टाइम में होता है, 1000 ऐसा होता है। अच्छा, अच्छा। अभी है ना, अभी 300, 200 ऐसा हो रहा है। हाँ, ये भी अच्छा है ना? हाँ? तो यही मिले तो अच्छा है ना? कभी कभी सीजन होता है ना, उसमें अच्छा होता है ना? हाँ, अच्छा होता है। ठीक, आपको अच्छा होने के लिए मेरा, वो है मेरा सभी दोस्त लोग, आपका नाम क्या है? संजी ना? संजी। संजी का वो रिक्शा में फिर आप लोग जाएगा तो बहुत बहुत ये आदमी अच्छा है। हाँ। इतना गड़बड़ नहीं कर रहे वो। रिक्शा भी नया। तो रिक्शा भी नया है। हाँ। आप लोग संजू का रिक्शा में सनम लकी 24 से फिर आप लोग को रिक्वेस्ट कर रहा हूँ। हाँ। इसमें जाने से अच्छा हुआ। ओके, या, या। फिर गंदन अभी पहुँच गया। रास्ता भी खराब है ना। पहुँच गया अभी। ओके। टेबल, नया टेबल, बहुत अच्छा। Thank you so much. बहुत खुश हूँ फिर आपको मिलके। मेरा यूट्यूब चैनल का नाम है सोनम lucky 24 YouTube channel. Okay, गंदन पहुँच गया अभी। आज का दिन काम ये है, अभी लंच खा के पूरा काम खत्म हो गया। अभी जाके 1 घंटा बैठेगा तब सो जाएगा, 1 घंटा जैसे सो जाएगा। ठीक, तब उठ के फिर फ्रेश हो जाएगा, तब ट्राई करना है। देखो रिक्शा लोग पूरा यहाँ आके बैठे थे खुशी से। क्रिकेट खेल रहे हैं क्या आप? क्या है इसका नाम? इसका ठीक है। हाँ, बहुत खुशी से है लोग। या, या। ओके, रिक्शा टेबल, बाय बाय। या, या, अभी पूछ क्या हुआ? Okay, please subscribe, like, share जरूर कर दीजिए प्लीज। सोनम लकी 24 कितना तकलीफ कर रहे हैं फिर आप लोग को मालूम है ना हो तो। हम इतना दूर दूर जाके फिर क्या करने के लिए जा रहे हैं? फिर मेरा यूट्यूब जो थोड़ा वो एक व्यू अच्छा होने के लिए और सब्सक्राइब थोड़ा ऊपर जाने के लिए और मैं भी प्रयत्न करूँ। ओके, वो भी मेरा दोस्त है, देखो उसका नाम है परमेश बोल रहे हैं, परमेश, परमेश मिस्त्री बहुत फेमस है रे। हम लोग यहाँ वो मंदिर, बड़ा मंदिर का वो पानी सब कुछ पूरा ये बना रहे हैं। कितना साल से? ತೊಗೊಂಬರ್ತೇನೆ. ಅದು ಮಿಷಿನ್ ರಿಪೇರಿ ಕೊಟ್ಟಂಗ ಕರ್ಕೊಂಬರ್ತೇನೆ ಅವಂಗ. ಕರ್ಕೊಂಬರ್ತೇನೆ. क्या करें अभी? अभी काम कर रहे हैं? काम है, वो मशीन पूरा खराब हो गया। हाँ। देखो, परमेश मिस्त्री, उस दिन मेरा एक छोटा सा एक काम किया, वो बहुत अच्छा किया। देखो, वो तो छोटा बोलेगा ना, अब वो एक दिन नहीं लगा ना, 1 सेकंड का काम कर दिया। देखो ये सिंटेक्स वाला। पेमेंट भी नहीं लिया ना हम, कोई बिल का लिया। हाँ, वो पेमेंट भी नहीं लिया, वो एक ऐसा ले गया। जिंदाबाद। अभी 15, ओए। अभी आएगा क्या? अभी आने वाला है रे। कल है ना? कल है ना? 15, 15 कल है। हाँ, आ जाएगा रे, हुआ। अच्छा से मनाओ। काम करता है। ठीक। काम करते हैं। एक दिन, दो दिन तो रुको ना, फिर क्या? क्या करना है, रुकी क्या है, पता नहीं। तो सही है, लेकिन काम करके वो अच्छा है। Okay. Okay, bye. Bye. मंदिर में कभी आएगा? मालूम नहीं अभी तो। बाद में आएगा तो मैं आपको कॉल करेगा। ཡ་ཡ། ལགས་སོ།